शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम या अय्युहल इंसान मा गर्रक बिरब्बिकल करीम सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना महबूबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमाइन। मुझा प्यारा दोस्तों, बुजुर्गों भाइरों, असांजे मोहतरम भा जावेद साहब पंहिंजे वालिद जे ईसाल सवाब जे लाइ ही खैरात ऐं ही जलसो मुनक़िद कयो आहे। अल्लाह करीम जल शानहू उन जे वालिद जी क़ब्र खे जन्नत जो बागीचो बणाए, अल्लाह ताला उन जे दरजात खे बुलंद फरमाए ऐं महबूब जा जेकी बि उम्मती फौत थी विया आहिनि उन्हनि सभिनी जे क़ब्रुनि खे रब करीम शाल जन्नत जो बागीचो बणाए। अज़ीज़ान गिरामी, हिन जलसे जो उन्वान आहे फ़िक्रे आखिरत, यानी आखिरत जो फिक्र। नफ्सा नफ्सी जो दौर आहे, हर कंहिंखे दुनिया जी कमाइण जो फिक्र, माल और दौलत जो फिक्र, नौकरी जो फिक्र, बन्नी ऐं वन्नी जो फिक्र, धन ऐं दौलत जो फिक्र, हजार फिक्रात आहिनि। ज़हन में रील फिरन था पिया सॼो ॾींहुं, हज़ारे फिक्र आहिनि। पर मोमिन बाने खे पंहिंजे आखिरत जो फिक्र हूंदो आहे, छो त दुनिया हिकिड़ो मुसाफ़िर खानो आहे, चंद ॾींहंनि जे रहण जी जाइ आहे ऐं आखिरत हमेशा जो घर आहे। मसलन हिकिड़ो मिसाल आहे, तव्हांजे हिन जलसे में रमज़ फ़कीर आयो आहे लाड़काणे खां, सिर्फ़ हिन जलसे वारी रात कुछ कलाकनि जे लाइ, पर हिन जो घर त लाड़काणे में आहे। तव्हां मूंखां हिकिड़ो सुवाल पुछां थो त जेको हिते अची रहियो आहे कलाक ॿिनि जे लाइ, इन के वधीक फिक्र हूंदो या पंहिंजे असली घर जो ओॾो जो फिक्र वधीक हूंदो? जी जेको घर आहे, जिते जिंदगी रहणी आहे, घर खपे, घरवारी खपे, रोजगार खपे, हजार ॻाल्हियूं आहिनि घर जूं। हिते त चंद ॾींहंनि जो महिमान थी आयो, अॻिते हलियो वेंदो। जीअं तव्हां हिन जलसे में चंद लम्हनि जे लाइ, चंद कलाकनि या चंद मिंटनि जे लाइ आया आहियो, वरी हलिया वेंदो, मैदान ख़ाली थी वेंदो। त ही सारी दुनिया जी जेका ज़िंदगी आहे सा ईअं हिन जलसे वारो हिकिड़ो मेड़ाको आहे। बस असुल असांजो घर आखिरत जो आहे। ॻाल्हायो, असुल घर आखिरत जो आहे, जिते हमेशा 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 रहणो। हिते चंद ॾींहंनि जो फिक्र आहे, पर अदे चयो न त असांखे हिन जलसे जो वधीक फिक्र हूंदो, छो त दुनिया जो माण्हुनि खे फिक्र लॻल ई दुनिया जो। भली खणी चंद ॾींहंनि जे लाइ आयो आहे, पर हितों जो फिक्र घणो आहे ऐं जिते सदाईं रहणो आहे उतां जो को फिक्र कोन्हे। पर अॼु जो जलसो तव्हांखे सुजाग करणु चाहे थो। अॼु जी महफ़िल बेटे वारो तव्हांखे सुजाग करणु चाहे थी त पंहिंजे आखिरत जो बि फिक्र रखो, जिते तव्हांखे सदाईं वञणो आहे, जिते सदाईं रहणो आहे।
असांजो आका मदनी मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे लाइ ही जहान ख़ल्क़ियो वियो, जंहिं महबूब जे सदके हिन पूरी कायनात जा रब चिट चिटिया। हदीस पाक में अचे थो, नाम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अला हसीर, मुझा सुहिणा हबीब मदीने वारा साईं तॾे जे मथां सुता। छाते चटाई तॾो फकाम फकत असर अला जसद, जेरी मन उथिया तो उन्हें तॾे जा निशान मुझे दिलबर मोहम्मद करीम जे पुठी मुबारक ते छापिया। तॾे जा निशान हबीबन जे पुठी मुबारक ते ज़ाहिर थिया। फकाल इब्न मसूद या रसूल अल्लाह लौ अमरतना अन नबसुत लक व नअमल। हजरत सैयदना अब्दुल्लाह बिन मसूद रज़ियल्लाहु तआला अर्ज के या रसूल अल्लाह असा के हुक्म दियो हा, असा तवाजे ला बिस्तर लगायूं हा, हंध विछायूं हा, तवा आराम सा इत्मीनान सा आराम कयो हा। बेटे वारो खबर तो मुझे महबूब छा फरमायो। साईं फरमाइन था माली वलद दुनिया इल्ला कराकिब इस्तज़ल्ल तहत शजरा थुम्मा राहा व तरकहा। ये अब्दुल्लाह बिन मसूद मुझो दुनिया सा केड़ो वास्तो, मां दुनिया में ये आयो आहियां जिए को मुसाफिर के वण जे हेठां पघर सुकाए वरी अगते हलियो वेंदो आहे। इन दुनिया में मां ये आयो आहियां जिए को मुसाफिर के वण जे हेठां वेही थोड़ी देर जे लाइ सुकून वठंदो आहे वरी अगते हलियो वेंदो आहे। दुनिया में मां मोहम्मद करीम ये आयो आहियां। वदा ही ओ महबूब है जेको बाइसे तखलीके कायनात अल्लाह जो महबूब आ। वो फरमाए तो मां दुनिया में मुसाफिरन वांगुर बणजी आयो आहियां। पोइ असां केर आहियूं दावा करण वारा? छा असां सदाई रहंदासीं? ॻाल्हायो। जेकॾहिं दुनिया हमेशा रहण जी जाइ हुजे हा त तुंहिंजो अब्बू न वञे हा, तुंहिंजी अम्मा न मरे हा, तुझा डाडा पड़डाडा मिट माइट न मरन हा। जिथे तू वेठो ही पासड़े तुझे में मुकाम ही कब्रिस्तान। थोड़ो नजर फेराए ॾिस त बेटे जो वॾो हिस्सो इन मुकाम में सुतो पियो। जे जमीन ते अज तू हली थो इहे इन जमीन ते हलण वारा इहे हुया जेके अंदर सुता पिया। तू तो हुए बि कोन। जे जमीन जो अज तू खातेदार रही इन जमीन जा खातेदार मिट्टी में सुता पिया थई। जे जायुन में जे घरन में अज तू कुशाजन जायुन में घुमी रही रही इन घरन जे रहण वारा अज सोड़ी सामी जा मेहमान बणजी विया। ओ मुजादा अज जेकरे तू हिन कुशादी धरती ते आ त इहो न विसार जाए त को तू सदाई ते हूंदे। ओ ॾियारो याद कर जॾहिं तू बिन सोड़ी सामीअ में कारी कोठड़ी में इन मिट्टीअ जो मेहमान वञी थींदे। भली 100 एकड़नि जो ज़मींदार हुजी, भली 1000 एकड़नि जो ज़मींदार हुजी, भली कड़ियन जा कड़ियन जो मालिक हुजी, भली वक्त जो हाकिम बणजी वञी, पर याद रख जड़ो गरीब के कफन मिलंदो तेड़ो तोखे भी कफन वही मिलंदो। जड़ी बगज जमीन गरीब मिस्कीन के मिलंदी तोखे भी ओड़ी मिट्टी दे अंदर। हाने वनी दिस गरीब भी सुता पिया हन, अमीर भी सुता पिया हन, हुक्मरान भी मिट्टी में सुता पिया हन। वनी निहार त को फर्क न रहो, सब कब्र जे मिट्टी जे हवाले थी विया। ओ बेटे वारा अज न त
सुभाणे सुभाणे न त परीअं इन्हें मिट्टीअ जो मेहमान तू भी थियण वारो ही। ओ पखी परदेसी अड़ा सिगो करे उड़न जी। ओ पखी परदेसी अड़ा सिगो करे उड़न जी। वाई छो विसारई वतन ते वरण जी। काॾे तू जमारू काॾे तू जमारू छॾे विया पाणा। ओ छॾे विया पाणा पखी परदेसी अड़ा दा वेठायूं डाणा। करे माल पूरी चुगी वठ के दाणा पखी परदेसी अड़ा। ओ मुंहिंजा अज़ीज़ भाउ उहो ॾियारो ईंदो जॾहिं हर शइ खां तूं लादावा थी वेंदे। उहो वक़्तु ईंदो या न? पर अहिड़ो मुछ खे वकड़ चाड़ियूं वेठो हींजणो तोखे मरणो ई कोन्हे। कॾहिं भोल में बि तोखे मौत याद न आयो। पर यार मुझे सुने हबीब फरमायो त हर रात में हर ॾींहं में कब्र सॾु कंदी आहे। कब्र पुकारींदी आहे ओ फलाणा पुट फलाणे जा मां उदायुनि जो घर आहियां पाण सां अमलन जी रोशनी खणियो अचजा। मां अकेलाई जो घर आहियां पाण सां को अमलन सालन जो साथी खणियो अचजाए। मां नांगन बलाउन विछुन जो घर आहियां पाण सां गॾु को त्रिया को अमलन वारो खणियो अचजा। ओ कब्र रोज़ तोखे पई थी पुकारे। कब्र रोज़ तोखे पई थी पुकारे। ओ विलिया वेठे पंजो रब विसारे। या कम नहीं दई जैसा दिल तो लाती दुनिया दम गुजर थई दाले छायाती। ओ करी जे की अज कर पो मता थई ममाती दुनिया दम गुजर थई अले छायाती। ओ वॾे शान वारा दिलावर मरी विया हद मां सतन जा कब्र मंझि ॻरी विया। वहे रोज़ अजल जी दुनिया मंझि काटी दुनिया दम गुजर थई अले छायाती। जो सल्लल्लाहु अलैहि या रब जो कुरान से फरमाया अय्युहल इंसान मा गर्रक बिरब्बिकल करीम। चो ना सुभान अल्लाह। अल्लाह जो सदुआ मालिक करीम जो पुकारे फरमाए या अय्युहल इंसान ए इंसान मा गर्रक बिरब्बिकल करीम तोखे केड़ी शे पंजे करीम रब का मगरूर करे छयो। केड़ी शे तोखे गाफिल बनायो आ
पंहिंजे करीम रब जो दर छॾे ॾिनो अथई कहिड़ी शइ तोखे मगरूर हठीलो बणायो आहे अल्लज़ी ख़लक़क फसव्वाक फअदलक जे रब तोखे पैदा कयो पोइ तोखे सहेलिए कयई तुंहिंजा उज़वा बराबर बणायई अख अख जहिड़ी कन कन जहिड़ो चप चप जहिड़ो मुंहिंजे रब करीम टंगूं ॿई बराबर बणायूं हथ ॿई बराबर बनाया आङिरियूं हथनि जूं हिक जेतिरियूं बणायूं फअदलक तोखे सहेलिए बणायई जेकॾहिं हिकिड़ी टंग वॾी ॿी नंढी करे आ तूं मंडकाईंदो वती आ हिकिड़ी अख रोशन थी बेनूर करे हा त काणो बणियो वती आ जे ॿई अखियूं बेनूर करे हा त अंधो बणियो वती आ जे पेर तुंहिंजा माज़ूर करे हा त मंडो बणियो वती आ फअदलक रब तो ते कर्म कयो जो तोखे उज़वा सब सोना सहेलिए बराबर जोड़े ठाहे किए ठाहे हुवल्लज़ी युसव्विरुकुम फिल अरहाम कैफ यशा मां चीचल जे रहम जे अंदर अमड़ जे पेट जे अंदर तुझे सूरत जा चित्र मु रब ही चित्रिया आहिनि सुभान अल्लाह पानी जे फुड़े के रब कीअं सूरत जो जोड़ी आ अखियूं रखायई वरी अखियुनि में ॾिसण जी कुवत रखायई ठायई वरी कन्नन में ॿुधण जी सलाहियत रखयई ज़बान ठायई वरी ज़बान में ॻाल्हाइण जी कुवत ॾिनई या ज़बान चम जो टुकड़ो ठायई पर इने के चखण जो ज़ाइके जे महसूस करण जी हिस इने में रखायई जेॾी महिल ॿोड़ खाई ख़बर पवंदी आहे त चहरो आहे फिको आहे खटाण खटी आहे माखी मिठी आहे खटाण जी मिठाण जी चहराण जी इने में सलाहियत ज़बान में रखायई अल्लाह अल्लाह दिल ॾिनई दिल में पंपिंग जी सलाहियत रखायई सारे जिस्म जो ख़राब रत छिकींदी आहे वरी फिल्टर कंदी आहे साफ़ कंदी आहे वरी सॼे जिस्म के साफ़ रत सप्लाई कंदी आहे तूं निंड पियो हूंदो आहे पर दिल तुंहिंजी धक धक करे हलंदी आहे पई राति ॾींहुं इहा नौकरियाणी तुंहिंजी नौकरी ॾींदी आहे जेकॾहिं हिकिड़े घड़ी जे लाइ तुंहिंजी दिल बंद थी वञे हरकत कल्ब बंद थी वञे तोखे हार्ट अटैक थी वञे उन घड़ी तूं मौत जो शिकार बणजी वञी अरे इहा दिल तुंहिंजी नौकरियाणी आहे जेका बिना पघार जे राति ॾींहुं तुंहिंजी ख़िदमत करे रही आहे फिफड़ तुंहिंजी ख़िदमत में जिगर जेरा बुकियूं तुंहिंजी ख़िदमत में फअदलक रब तो फरमाए त निहार मूं रब कीअं तुंहिंजे उज़वनि खे जोड़े ठाहे सघूं ऐं सलाहियतूं रखे मूं रब तोखे कहिड़ी सुहिणी सूरत सां नवाज़े छॾियो आहे रब जो थोरो कन न आहे कन न हिकिड़ो दोस्त मूंखे वठी वियो अस्पताल में चई मरीज़ आहे हली दुआ घुरो वियासीं हिकिड़ी मिशन में बंदि पियो हुजे छा मिशन में बंदि पियो हुजे चई हिन जी दिलि जेका आहे उहा सही कमु नथी करे हाणे हिन मिशन में रखियो अथऊं हिकिड़े कलाक जो ₹1,00,000 था वठनि पैसे जे सां वटि का कमी कान्हे का पर हाणे दुआ घुरो त इहो असांजो वॾो इहो सही चङो भलो थिए हाणे हिकिड़े कलाक जो ₹1,00,000 पर सॼी ज़िंदगी आहे दिलि पाणे पे हली कॾहिं रब तो ₹1,00,000 वरितो आहे रब जो थोरो कर न आहे रब जी नेमत या न ओ मुंहिंजा प्री प्यारा रोज़ी ॾिनई सुबुह जो उथी त नाश्तो ॾेई मंझंदि जी मानी खारावई राति जी मानी खाराए तूं थो चवीं मां थो कमायां मां थो नौकरी कयां पर यार जे अंधो करे छॾई हा त तूं कीअं कमु करीं हा जे मरीज़ बणाए हा त खट जे हवाले पियो हुजी हा अस्पताल जे बेड जे हवाले हुजी हा पोइ कीअं कमु करीं हा भला जे कमु करीं थो त इहा बि त मुंहिंजे रब जी तोसां महिरबानी आहे
रोज़ी नहीं, बच्चा नहीं, घर नहीं, घर वारी नहीं, इज्जत नहीं, तोखे माल नहीं, तोखे रब बनन वनन वारो धन दौलतन वारो कयो हजार नेमतुन सा नवाज़ी व इन तउद्दू नेमत अल्लाह ला तुसूहा जे गणी त गाना टे खां घणा जे लिखी त लिखण खां घणा मुझे रब तुझे मथा थोरा एहसान करे छॾिया थोरन मथे थोरो मुते मारू अड़न जा थर में वारी थोरड़ी तेहा भी घणेरा भलायूं ऐं भेरा गणियूं गणी जस केतरा आहिनि थोरा या न ॻाल्हायो खुदा जो वास्तो ॾेई केॾी महिल थोरो हिकिड़ो कलाक कढी वेही थोरो सोच पंहिंजे बदन खे ॾिस ॿाहिर बि ॾिस त तुंहिंजे इर्द गिर्द तुंहिंजे जिस्म में रब जा थोरा केतिरा आहिनि एहसान केतिरा वेही थोरो हिसाब कर थोरो पाण में वेही सोच केॾा मुंहिंजे रब थोरा कया खुदा जो कसम जीअं तूं सोची दे न जीअं फिक्र में इहा ॻाल्हि आणी दे त मां ॾिसां मूं ते रब जा केतिरा थोरा आहिनि तुंहिंजो अकुल कमु न कंदो घणे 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 थकिजी पवंदे रब जा थोरा न कंदा आहिनि थोरा रब जा या न एॾा थोरा रब कया अरे को चाहे प्यारी जो थी तो उन जो थोरो अदा शुक्रियो अदा थैंक्स अदा मेहरबानी चाहे प्यारी अदा मेहरबानी अदा पंहिंजे दावत में सॼी अदा तुंहिंजी मेहरबानी हिकिड़ी मानी खाराईंदो आहे चाहे प्यारींदो आहे को बोतल प्यारींदो आहे त उन जी थैंक्स कंदो ई शुक्रियो अदा कंदो ई पर हेॾा रब नेमतूं नहीं एहसाननि जा तो ते मींहं वसाई छॾिया कॾहिं रब जो थोरो शुक्र बजा आंदी कॾहिं अल्लाह जो शुक्र अदा आंदी केर पुछंदो अचे जो दफ्तर खोलींदो साईं ही सूर ही बीमारी ही मर्ज ही मुसीबत लख जेकॾहिं रब जा थोरा आहिनि हिकिड़ी तकलीफ़ आहे त उन लख थोरनि जो ज़िक्र न कंदो उन हिकिड़ी तकलीफ़ जो ज़िक्र ज़रूर कंदो आहे या ग़लति थो चवां हाँ कुछ तो ख्याल करी हाँ कुछ तो पंहिंजे मालिक करीम जो शुक्रगुजार बानो बणजी हाँ कुछ तो पंहिंजे मालिक करीम जे दर ते मोटी हाँ जे रब हेॾा वड़ कया हेॾा एहसान ई थोरा कया अॼु उन रब जो सद थो मिले हय्या अल सलात अचो नमाज ते हय्या अल फलाह अचो छोटकारे ते बांग ॿुधी तूं टीवीअ ते वेठो आं बांग ॿुधी तूं होटल ते वेठो आं अल्लाह जे दर ते हाज़िर नथो थी ओ मुंहिंजा अल्लाह जे बारगाह जी हाज़िरी नथो भरी रमज़ान आयो वियो हज आयो वियो मालदार हुए न रोज़ा रखी न को हज अदा कई न फितरो ॾिनई न उज़हा कई मुंहिंजा प्रिया प्यारा हेॾी ज़िंदगी गुनाहनि में बर्बाद कई हाणे रब जो सॾु थो थिए त अय्युहल इंसान तू पंहिंजे नशे में धुत वञी पियो त मुंहिंजे मालिक जो सॾु थियो अय्युहल इंसान मा गर्रक बिरब्बिकल करीम ए इंसान तोखे कहिड़ी शइ पंहिंजे करीम रब खां गाफ़िल करे छॾियो आहे रब पूछे वठो बेटे वारो अल्लाह पूछे थो तो जवाब ॾियो कहिड़ी शइ तव्हां खे मुखों परे करे छॾियो आहे मां रब त तव्हां ते थोरा कया आहिनि मूं त तव्हां ते एहसान कया आहिनि ॿुधायो त कहिड़ी शइ तव्हां खे मुखों परे करे छॾियो आहे الذي خلقك فسواك فعدلك في أي صورة ما شاء ركبك خلقي पैदा कयई सैलिंगे कयई जड़ी चाहे ओड़ी तोखे सोणी सूरत ॾिनई
उन्हें रब जो हक़ आहे या न, उन्हें रब जो हक़ आहे या न, पो उन्हें रब जे दर ते मोटजे या न। हाँ ओ मुझा पिरी प्यारा, उन्हें मालिक करीम जो हक़ हुआ तो उन्हें रब जे हुजूर में सजदा कर, नमाज 5 वक्त पढ़, ऐं उन्हें जी मखलूक जे मथा बाछ कर, शफ़क़त कर, कैसा जुल्म न कर, कैसा हक़ न खा, कैसा नाइंसाफी न कर, कैसा बेवाजिबी न कर। अल्लाह जी मखलूक जे मथा बाछ ऐं शफ़क़त जो साहिबान बणजी वञ, रब जी रहमत जो हकदार बणजी वञे। चो सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि या ओ मुझा प्री प्यारा, जने अल्लाह तबारक व तआला जो सद मिले, अय्युहल इंसान हक़ तई हुआ तुझो गर्दन झुकी वञे, अल्लाह जे दर ते मोटी पवी। अज हिन महफिल में वेही पंहिंजे गिरेबान में ॾिस तो में कमियूं कोताहियूं कहिड़ियूं आहिनि, बेफ़रमानियूं कहिड़ियूं आहिनि, तुंहिंजो अंदर वारो ज़मीर तोखे ॿुधाईंदो। अॼु दिलि खे हाज़िर करे रब जो क़ुरान ॿुध, ख़ुदा कंदो तुंहिंजे ज़मीर जा ज़ंग लही वेंदा। दिलि तोखे ॿुधाईंदी त तो में कमियूं कहिड़ियूं आहिनि। पोइ अॼु रब जे दर ते मोटी पओ, बख़्शिश तलब कर, तौबा ताइब थी, ऐं बकिया ज़िंदगी में अमल सालिह कर त मुंहिंजो रब तो ते राज़ी थी वञे। ओ मुझा दोस्तो, बराबर जे गुनाहन में जिंदगी गुजरी आ, खताउन में जिंदगी गुजरी आ, रब जी रहमत सदींदी आ। ओ बाना मोटिया मोटिया जे गुनाहगार आई, बदकार आई, जिंदगी गिफलत में विञाए वेठो आई, पर वरी बि मुझे दर ते मोटिया मोटिया, रब जी रहमत सदे। ओ मुझा पिरी प्यारा, जे रब जे दर ते अज बि मोटी पे त तू खटे वे, पर अंदर भी यार वेठो आ पुराणो संगती, वो भी सलाहूं ॾींदो, अदा हींअर त छॾ यार, तूं वरी मुलनि जे ॻाल्हियुनि ते लॻंदे छा। फिलहाल तो छॾे, वरी पोड़ा थियूं, ॾाढ़ी अची थिए पोइ ॾाढ़ी रखंदासीं। अब नमाज़ पढ़ंदा ठीकु आहे, ॿुधी थी तकरीर, पर हाणे वरी जुमे खां शुरू कंदासीं। अंदर में वो सलाहूं ॾींदो आहे, कोई अॼु सुभाणे कंदे त ही ॾाढ़ी अच्छी थी वई, अञा ताईं मोटियो नहीं। साईं फरमाइनि था हलकल मुसव्विफून, मुसव्विफ माण्हू हलाक ई बर्बाद थी विया। क़ील मल मुसव्विफून या रसूल अल्लाह, सहाबा किराम पुछो त या रसूल अल्लाह उहे मुसव्विफ माण्हू केर आहिनि? पाण फरमाए अल मुसव्विफ मन यकूल सौफ अफ़अल, मुसव्विफ उहो माण्हू आहे जंहिंखे नेकी जी ॻाल्हि चओ हा दा कंदुसि, बसि हाणे कंदुसि, सुभाणे कंदुसि, परीहं कंदुसि, जेको अॼु जो कम सुभाणे ते टारे थो, इहो मुसव्विफ माण्हू आहे, इहो हलाक ऐं बर्बाद थी वियो। मोमिन बानो उहो आहे जो रब जो सद मिले त उन ते अमल करे ॾेखारे। मुंहिंजा दोस्तो, ईमान वारे खे रब जो हुकुम मिले, मदीने वारे साईं जो फरमान मिले, सिर्फ कुर्बान करण जे लाइ बि आशिक तयार थी वेंदो आहे, उज़ुर न कंदो, बहानो न कंदो, की पाईंदो नाहे। हबीब जो हुकुम मिली वञे त जान भी कुर्बान करे छॾींदो। चो सल्लल्लाहु अलैहि सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। मुझा दोस्तों, हबीब करीम ने ऐलान
जंग फरमायो आ मुजाहिदन जो लश्कर अचो गॾु थियो काफ़रन सां लड़ाई करणी आ मुंहिंजा दोस्त सहाबन तई जॾहिं हबीबन जो पैगाम पहुतो आ छाजे ला सिर कटाइण जे ला जान कुर्बान करण जे ला इए निकरी ढोड़ी आया आहिनि जे नंढड़ा ॿार रांदियुनि जे लाइ मैदान ते ढोड़ी उड़ाए सुभान अल्लाह हिकड़ी औरत असा जानिया नंढड़ो ॿारड़ो थञ पिया वो खणी अचे मुझे दिल पर मोहम्मद करीम जी खिदमत में हाजिर थी आ अर्ज करे थी या रसूल अल्लाह तव्हां जो सॾु मिलियो आ मुजाहिदन के मुंहिंजा महबूब मूं वटि ॿियो त को सरमायो कोन्हे ही नंढड़ो बच्चो आ ओ मुंहिंजा महबूब आउं हिन के मैदान में खणी आई आहियां साईं फरमाइनि था ही त मासूम सगीर ॿारड़ो आ ही कहिड़ी जंग कंदो अर्ज़ करे थी या रसूल अल्लाह इहा मूंखे बि ख़बर आहे त ही जंग न कंदो पर महबूब तव्हांजे जे सिपाही वटि ढाल न हुजे तीर रोकण जे लाइ ढाल न हुजे उनखे मुंहिंजो ही बचड़ो ॾियो ढाल करे मुंहिंजे बच्चे खे अॻियो झले तीर लॻनि मुंहिंजे बच्चे जे बदन में लॻनि तव्हांजो लश्करी बची पवे मुंहिंजो बच्चो ईअं तीर लॻी शहीद थिए क़यामत जे ॾियारे में रब जी दरबार में उथी मां बि चवंदसि त मां बि शहीद जी अम्मा आहियां ईमाना सिर कटण जे लाइ मुंहिंजा दोस्तो बच्चा कुर्बान माल कुर्बान हाल कुर्बान मुझे दिल पर मोहम्मद करीम ता घर तड़ कुर्बान करे ॾेखारियो मुंहिंजा दोस्तो मैदान उहद में जेॾी महिल जंग उहद जी ज़ोर सां हले पई चौधारी काफ़रन जो हमलो थियो आहे काफ़रन सलाह कई त इन नबीअ खे शहीद कयो जे न त इन जो दीन ॾींहों ॾींहुं वधंदो मुंहिंजा दोस्तो दुश्मनन मुझे दिल पर नबी के चौधारी हमला आवर थिया आहिनि ओॾी महिल हज़रत तलहा रज़ी अल्लाह तआला अन्हु तो फरमाए त हबीबन जे चौधारी ईअं पियो फिरां थिए हाजी बैतुल्लाह जे चौधारी तवाफ कंदा आहिनि तलहा पियो चवे ओ तलहा पंहिंजे सिर ते तीर वसाए लख तलहा कुर्बान थी वञनि पर मुस्तफा करीम जे जिस्म खे का तकलीफ़ न पहुचे हज़रत अली तो फरमाए त मुंहिंजे नज़र खां महबूब पोशीदे थी विया ॾिठुम शहीदन में महबूब नज़र न आया ॾिठुम लश्करन में महबूब नज़र न आया मूं सोचो त मुंहिंजो महबूब नज़र नथो अचे मुंहिंजे दिल में ख्याल आयो मतां किथे उम्मत जे बेफरमानी जे करे मतां महबूबन करीमन खे रब आसमानन ॾे खणाए न वरितो हुजे बस इहो सोचे मुंहिंजी दिल बेकाबू थी वई ईअं हलंदे वञा मूं चयो हाणे मुंहिंजो जीअण कहिड़ो आहे जंग जे मच में काहे पियुसि हलंदे हलंदे हिकिड़ो काफ़रन जो नरगो ॾिठुमि ॾिसां त उन्हनि जे विच में मुंहिंजो दिल पर मोहम्मद करीम लड़ी रहियो आहे काफ़रन सां लड़ाई करे रहिया आहिनि हबीबन जी नज़र मूं ते पई आहे फरमाइनि था अली हलिया अली मुंहिंजे करीब आहे हज़रत मौला अली तो फरमाए मुझे मन ॾिठो त मुंहिंजे महबूब जे जसद अंबरी मां खून मूंखे वहंदे नज़र आयो मुझे दिल बेसाख्ता थी वही काफ़रन के मारींदो केराईंदो हटाईंदो पंहिंजे दिल पर मोहम्मद करीम वटि वञी पहुतो अर्ज़ कयां थो या रसूल अल्लाह मुंहिंजो सिर कुर्बान मुंहिंजी जान तुंहिंजे कदमनि तां फिदा साईं फरमाइनि था त ए अली अॼु
असांजे लाइ इम्तिहान जो ॾिहाड़ो आहे। मुंहिंजा दोस्तो अहिड़े वक़्त जे अंदर मुंहिंजा महबूब जॾहिं ज़ख्मी थी पवनि था त ऊद जबल जे गार में महबूब सोना ज़ख्मी हालत में गार में महबूब इस्तराहत जे लाइ आया आहिनि। हेॾो काफ़रनि हुल हुलायो त माज़अल्लाह नबी शहीद थी वियो। हालांकि हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन मैदान में मौजूद हुआ, पर काफ़रनि या गलत खबर हलाई, या खबर हलंदे मदीने पाक में पहुती आ। जेॾी महिल बीबी फातिमा ज़हरा नबी जी न्याणी जे कननि ते इहा ॻाल्हि पहुती आ त महबूब शहीद थी विया त फातिमा ज़हरा सारे मदीने जूं साहिबियूं घुरायूं। फरमाती मुझो बाबू मोहम्मद करीम शहीद थी वियो आहे। का मैदान उहद में वञी मूंखे ख़बर ॿुधाए त मुंहिंजो बाबू कहिड़े हाल में आहे। उन सां वाइदो थी कयां उनखे पाण सां गॾु जन्नत ॾे वठी हलंदसि। ओ मूंखे ॾियो कापनल जी, ओ मूंखे ॾियो कोपनल जो ॾसड़ी जूं मां त आया बिर में बेवसड़ी जूं मूंखे ॾियो कोपनल जो, ओ ॾसड़ी जूं मूंखे ॾियो कोपनल जो, अवी ॾसड़ी जूं मां त आया बेवसड़ी अजो मूंखे ॾियो कोपनल जो। हिकिड़ी साहिबाणी अर्ज़ थी करे बीबी आं थी उहद जे मैदान ते वञी ख़बर वठी अचां। उहा साहिबाणी मैदान उहद में दीवान हवार चए थी मोहम्मद सोणो किथे आ, हबीब किथे आ। सामने जो जवान पुट शहीद थियो पियो, माण्हुनि सम्झो शायदि पंहिंजे पुट जे लाइ परेशान आ। चवनि था बीबी हे तुंहिंजो बच्चो शहीद पियो आहे। फरमाए थी बच्चे जे लाइ न आई आयो, ॿुधायो मुंहिंजो दिलबर मोहम्मद करीम किथे आ। अॻिते वधी आ, चवनि था बीबी हे तुंहिंजो भाउ शहीद पियो आहे। चए थी भाउ जे लाइ न आई आयो, ॿुधायो मुंहिंजो लजपाल मोहम्मद करीम किथे आ। मुंहिंजा दोस्तो ही छाजे लाइ ही कुर्बानी हुई, हिन दीन जे लाइ, इस्लाम जे लाइ। ओ मुंहिंजा प्री प्यारा, मुंहिंजे महबूब पंहिंजे दीन जे वण खे पंहिंजे पाक जिस्म जो खून मुबारक ॾेई हिन दीन जे वण खे आबाद कयो। हिन दीन जे वण खे करबला जे शहीदनि जे खून ते आबाद कयो। हिन दीन जे वण खे हबीबन पंहिंजे अखियुनि जे लुड़कण सां आबाद कयो। ओ मुस्लमान, अॼु उन दीन जो तूं दुश्मन बणिजी वे, उन दीन खां परे हटी वे। थियो दीन नबी करीम जो अॼु निमाणो निर्वार रोए ज़ारो ज़ार संभालियो अरबी जाम खे। चो सल्लल्लाहु अलैहि अज जेकर महबूब जो दीन छड़ी, सुन्नत सोने नबी जी छड़ी, ॿुधाए क़यामत जे ॾियारे में महबूब जे क्या तू जवाब केड़ो दींदे। अज मस्जिद के छड़े ॾिनी, कुरान के छड़े ॾिनी, रब जे ज़िक्र के छड़े ॾिनी, रात नी ज़िनाउन में, चोरियुन में, शराबन में, नशन में, गरीबन जा लोढ़ा लताड़न में। ॿुधा ॿुधा तू क़यामत जे ॾियारे में कंधो केड़ो खणंदे। ओ सुती किस्मत निंदरूं जगा न सघियुमि, सोना मदनी माई
किस्मत निंदरों ओ मुंडी चंदरी हुयम तो मैं रुलदी रहिम साईं दे लड़े न लगम तो मैं भुलदी रहिम ओ गंढ खुलदी गई अमल गिरदे रहिम गंढ खुलदी गई अमल गिरदे रहिम पलो खाली थिया कुछ बचा न सघिम सुती किस्मत निंदरों ओ मुजादा ओ ॾियारो ज़रूर मथो अचण वारो थई जॾहिं इज़राइल जा हथ तुंहिंजे गिचीअ में हूंदा तोखे राज वलर खां छीनी अकेलो करे वञी मिटीअ जे हवाले करे ईंदा ओ ॾियारो बि ईंदो जॾहिं वाहिदुल क़हार जी कोर्ट में तुंहिंजी पेशी थींदी रब बेनियाज़ की बारगाह में तुझी हाज़िरी थींदी ओ मुजादा उन ॾियारे ते ला तज़ूल क़दम इब्न आदम हत्ता युसअल अन खमसिन पैर पंहिंजी जाइ तां न चुरंदा जेसी ताईं पंजनि शयुनि जो जवाब न ॾींदे पंज ॻाल्हियुनि जो पुछाणो थींदी अन उम्रिही फीमा अफनाह व अन शबाबिही फीमा अबलाह व अन मालिही मिन ऐन इक्तसबहु व फीमा अनफक़तहु व माज़ा अमिल फीमा अलिम पहिरियों पुछाणो उम्र जो थींदो त उम्र किथे गुज़ारी ॿियो सवाल जवानी जे बारे में थींदो त जवानी किथे गवाई टियों सवाल माल जे बारे में थींदो त किथों कमाई चौथों सवाल माल जे बारे में थींदो त किथे ख़र्च कई पंजो सवाल थींदो त वाइज़ ॿुधई तकरीरूं ॿुधई नसीहतूं ॿुधई अमल बि कयो हुई या न अमल कयो हुई या न किताब पढ़ी वाइज़ ॿुधई आलिमनि जी मजलिसुनि में बि अमल कयो हुई या न ओ मुजादा ये पंजनि ॻाल्हियुनि जो जवाब तोखे अल्लाह जी कोर्ट में ॾियणो बेटे वारा जवाब जोड़ियो थई केड़ो जवाब ॾींदे कीअं तुंहिंजी उम्र गुज़रे कीअं तुंहिंजी जवानी गुज़री रातियूं कीअं थियूं गुज़रन ॾींहं कीअं था गुज़रन ओ मुजादा तूं त जेको करे विसारे छॾी पर मलाइक विसारनि कोन थो लिखनि था क़यामत जे ॾियारे में या लिखत हथनि में ॾींदई ॾिस त तो ये अमल कया आहिनि या न मुंहिंजे मलाइकनि खां तोसां ज़्यादती त कोन कई आहे जेको तो कमु कयो ई न हुजे लिखी छॾियो हुजे ईअं त कोन थियो आहे चवंदो न मुंहिंजा मौला जेको मूं कयो आहे सभु लिखियो पियो हा ओ मुजादा पोइ उन ॾिहाड़े जे लाइ बि को फ़िकुर रखिजे या न इहो आहे फ़िक्र आख़िरत उन ॾिहाड़े जो फ़िक्र हुजे त मां रब खे राज़ी कयां मदीने वारे साईं खे राज़ी कयां सुन्नत वारी राह वठा शरीयत वारो रस्तो वठा जंहिंमें अल्लाह ऐं उनजो हबीब राज़ी थी हां पोइ इहो रस्तो वठबो या न इहो रस्तो वणे थो या न हां इहो रस्तो वणे थो या न जे वणे थो त अॼु खां वठी वाइदो कयो जेके निमाज़ न पढ़ंदा आहियो से 5 वक़्त निमाज़ पढ़ंदो मथे मथे हथ खणो शाबाश मथे हथ खणो ईमान जी कुवत सां हथ मथे खणो शाबाश ॿई हथ मथे खणो खुदा खुश कंदो जेके निमाज़ न पढ़ंदा आहियो से 5 वक़्त निमाज़ पढ़ो ऐं जिन खे ॾाढ़ी नाहे से कोशिश कयो सुवारी मुबारक सरकार जी सुन्नत हा या कटुड़ सटुड़ न हुजे हाँ वडी पूरी मुठ सुन्नत मुताबिक हुजे मुझा पिरी प्यारा महबूब जे सुन्नत ते अमल कर अबो अमड़ जेरा थी तो उनकी खिदमत कर जेकरे अबो अमा गुजारे विया आहिनि जी अॼु हिन जावेद वकीर पंहिंजे अबे जे लाइ ख़ैरात कई आहे पंहिंजे अबे अमा खे क़ुरान पढ़ी बख़्श ख़ैरात करे उन्हनि जे रूहनि खे ईसाले सवाब कर ॿियो नाहे उन जे क़ब्र ते वञी कुल पढ़ी उन जी ज़ियारत करे आ तॾहिं बि उनजा रूह ख़ुशि थी वेंदा ओ मुझा पिरी प्यारा जेकॾहिं अल्लाह तबारक व तआला जल शानो तोखे तौफीक ॾिनी आहे त मुझा अज़ीज़ भा ख़ैर ख़ैरात करे पंहिंजे मैयतनि खे ईसाले सवाब कर त इहो अजर ऐं सवाब ईअं थो मिले जे टीसीएस मोकिलबी आहे न तो या अञा सोलो मिसाल जे मोबाइल में मैसेज मोकिलींदा आहियो मोबाइल में मैसेज लिखी चवंदा आहियो अस्सलाम वालेकुम पोइ जहिड़े नंबर ते सेंड कंदो उते वञी ठगा कंदो पहुचे थो या न हाँ मुंहिंजा दोस्तो जेको क़ुरान पढ़ी कुल पढ़ी बख़्शी थो ख़ैर ख़ैरात करे बख़्शी थो इहे बि ईअं मोबाइल जे मैसेज वांगुरु उन क़ब्र ताईं वञी पहुचनि था
उन्हनि खे अजुर ऐं सवाब मिले। मुंहिंजा दोस्तो, अल्लाह जो ख़ौफ़ रखो, मस्जिदुनि खे आबाद कयो, मुंहिंजा दा हलाल खाओ, बच्चनि खे हलाल खारायो, व्याज न वठो, चोरियूं न कयो, शराब न पियो, नशो ऐं भंग न वापरायो, बीड़ियूं ऐं हुक्का ऐं मुंहिंजा दोस्तो चरस ऐं चिलमूं ऐं पतन जी रांदि इहा छॾे ॾियो। हिकिड़ा वरी कुकड़नि जा शौक़ीन, कुकड़ कच्छ में अबो अबो सरींदा कुकड़ खे। हिकिड़ो वरी कुते जो शौक़ीन, कुते खे भाकुर पायूं, बाबा बाबा बिस्मिल्लाह के कुते खे भाकुर। ईअं न कयो मुंहिंजा दोस्तो, कुतो नचस पलीत जानवर आहे मुंहिंजा दोस्तो। हा, खड़ जे चौकीदारी जे लाइ धारे थो त जाइज़ आहे, बाक़ी जेकॾहिं उन कुते खे शौक़िया पाले थो त रोज़ानो उन जे अमलनि मां हिकिड़ो कीरात नेकिन जो घटिजे थो। साहबनि चयोसीं कीरात छा आहे? पाण फरमाए हिकिड़ो कीरात उहद जबल जेॾो आहे, एतिरियूं नेकियूं उन जूं रोज़ खुटनि थियूं जेको कुतो घर में धारे थो। मुंहिंजा दोस्तो, जेकॾहिं धारणो आहे त बकरियूं धार। साईं फरमाइनि था बकरियुनि जे पेशानियुनि में रब बरकत रखाई छॾी। गरीबनि खे फरमायूं त कुकड़ियूं धारियो, हबीबनि जी हदीस आहे, महबूबनि जी हदीस आहे। गरीबनि खे फरमायूं त कुकड़ियूं धारियो, वॾेरनि खे फरमायूं त तव्हां बकरियूं धारियो। हाणे वरी किसो ई उल्टो थी वियो आहे, वॾेरा ठाहींदा मुर्गी फार्म, गरीब धारनि था बकरियूं। किसो ई हूंदो। हबीबन करीमनि या तक़सीम कई आहे, ज़राए माली ज़राइर जेकी आहिनि आमदनी जा वसीला तक़सीम करे ॾिना आहिनि। गरीबनि जे लाइ ही ज़रियो आहे, वॾेरनि जे लाइ ही ज़रियो, पर गरीबनि जे ज़रियनि ते वरी वॾेरा क़ाबिज़ थी विया आहिनि। समझो था? अल्लाह ताला जल्ल शानो शाल हिदायत नसीब फरमाए। मुंहिंजा दोस्तो, त पंहिंजे बच्चनि खे हलाल खारायो। जेकॾहिं तव्हां ज़मींदार आहियो त पंहिंजे हारियुनि सां इंसाफ़ कयो। जे हारी आहियो त पंहिंजे ज़मींदार जे गैर मौजूदगी में हिकिड़ो बि दाणो उन जो ज़ायो न कयो, जो इन दाणे दाणे जो बि क़यामत जे ॾियारे पुछाणो थींदो। हिसाब किताब लेखो चोखो दुकानदार आयो त पंहिंजे दुकाननि ते मुंहिंजा दोस्तो अमानतदारी सां, दयानतदारी सां, सच सां कारोबार कयो, कूड़ न ॻाल्हायो। वापारियुनि खे वरी कसमनि जी आदत घणी कूड़ा कसम खणंदा। मुंहिंजा दोस्तो, कूड़ा कसम न खणो। हलाल कारोबार में मुंहिंजा दोस्तो अल्लाह ताला बरकत रखाई आहे। हराम वारी शइ में बरकत न आहे। ॾिसो न, कुतो हलाल या हराम जी ऐं बकरी आहिनि ॿई हिक जेतिरा जानवर। ऐं कुती वियामे त घणा बलर ॾिए, 10 12 7 8 10 12 15। ऐं बकरी 2 3 भला बकरियूं फरब थोरा ॼण ऐं कुसजन केतिरियूं थियूं बकरियूं। हींअर त उस हाथ ते ॾिठी त धण कुसजी विया आहिनि, पर वरी ॾिस ॿाराड़ियुनि ते त धण जा धण बीठा आहिनि। फरब थोरा ॼण, पर उन्हनि में बरकत केॾी आहे। केतिरियूं बकरियूं कुसजन थियूं, खपाइजन थियूं, पर खोट न आहे। ऐं कुते खे केरु कुहे बि कोन। हाणे त अखबार में पढ़ियोसीं उन ॾींहुं नांगी ने कावश में मेरा मेरे किथे उते लिखियो त कुत्ता जे कुही मुसलमाननि खे खाराइनि। ख़ुदा शल रहम करे, अल्लाह शल हिदायत ॾिए जो मुसलमाननि खे कुत्ता कुही था खाराए। मुंहिंजा दोस्तो, ॾिसो, हराम में बरकत न आहे, हलाल में बरकत आहे। समझो था मुंहिंजा दोस्तो, हलाल खाईंदो, हलाल कमाईंदो, रब तव्हांखे हुन में बरकत विझी ॾींदो। वापारी आहियो, कारोबारी माण्हू आहियो, सनअतकार आहियो, ताजिर आहियो, पंहिंजे हलाल खाओ, हलाल कमायो। वरी जेके ट्रैक्टरनि वारा आहिनि या वरी थ्रेशरनि वारा आहिनि, मां बि हलायो ट्रैक्टर ते मदरसे जो कमु पियो करायां, ज़मीन सिधी पियो करायां। असांखे ॾिसनि त ट्रैक्टर तिखो डोड़े, वरी असां हेॾे होॾे थियूं त हीअं जूह पेर पियो ट्रैक्टर हले। माना कलाक जो कमु त 4 कलाक लॻाईंसि। अल्लाह शल रहम करे। मुंहिंजा हलाल खाओ, उन हलाल जे थोरड़नि में रब घणी बरकत विझी ॾींदो। जेतिरो थो इहा कुदत ऐं बेईमानी करे न, त पोइ वरी घर में या त ज़ाल खे टीबीअ जी बीमारी लॻंदसि, या वरी को केस थींदुसि। उहे जेके पैसा फुर मार जा कयई न, उहे वरी या डॉक्टरनि ॾे हलिया वेंदा या वरी पुलिस सां ॻोल्हींदे।
ओ मुझा पिरी प्यारा त हलाल खाओ, हलाल बच्चन के खारायो, अल्लाह जो खौफ रखो, अमल साले कयो, आखिरत जो फिक्र रखो त रब जी ज़ात राज़ी थे, मदीने वारो साईं राज़ी थे। रब करीम शाल असां सभिनी खे अमल जी तौफीक नसीब फरमाए। हिकिड़ो दफ़ो सूरह फातिहा पढ़ो त मरहूम जे रूह खे ईसारे सवाब कंदासीं। ऐं ये सारो मुक़ाम जेको पासे में आहे उन्हनि सभिनी खे ख़ुसूसन साईं अहमद शाह रहमतुल्लाह अलैहि जन जे रूह मुबारक खे ईसारे सवाब कयूं। हिकिड़ो भेरो सूरह फातिहा